आवन के जग देखन के सखियो, आवन के जग देखन के हो सगुनवा भैले राम जी के। आवन के हो सगुनवा भैले राम जी के। आवन के 5 गाठ हरदी हो 5 गो सुपरिया, 5 गाठ हरदी हो 5 गो सुपरिया, 5 पाना पतलियनी बांधन के हो सगुनवा भैले राम जी के। आवन के हो सगुनवा भैले राम जी के। आवन के पहिला सगुनवा हम गणेश जी के दिहानी, पहिला सगुनवा हम गणेश जी के दिहानी। संगवा मेरी धी सीधी आवन के, संगवा मेरी धी सीधी आवन के हो सगुनवा भैले राम जी के। आवन के हो सगुनवा भैले राम जी के। आवन के, आवन के जग देखन के, आवन के जग देखन के हो सगुनवा भैले राम जी के। आवन के हो सगुनवा भैले राम जी के। दूसरा सगुनवा हम शिव जी के दिहानी, दूसरा सगुनवा हम शिव जी के दिहानी। संगवा में गौरा मैया आवन के हो सगुनवा भैले राम जी के। आवन के हो सगुनवा भैले राम जी के। आवन के, आवन के जग देखन के हो सगुनवा भैले राम जी के। आवन के तीसरा सगुनवा हनुमान जी के दिहानी, तीसरा सगुनवा हनुमान जी के दिहानी। जगिया के लजिया बचावन के सखी हो, जगिया के लजिया बचावन के हो सगुनवा भैले राम जी के। आवन के हो सगुनवा भैले राम जी के। आवन के, आवन के जग देखन के हो सगुनवा भैले राम जी के। आवन के हो सगुनवा भैले राम जी के। आवन के चौथा सगुनवा सब देव लोग के दिहानी, चौथा सगुनवा सब देव लोग के दिहानी। संगवा में सब देवी लोग आवन के सखी हो, संगवा में सब देवी आवन के हो सगुनवा भैले राम जी के। आवन के हो सगुनवा भैले राम जी के। आवन के, आवन के जग देखन के सखी हो, आवन के जग देखन के हो सगुनवा भैले राम जी के। आवन के 5 गाठ हरदी हो 5 गो सुपरिया, 5 गाठ हरदी हो 5 गो सुपरिया, 5 पान पतलियनी बांधन के सखी हो, 5 पान पतलियनी बांधन के हो सगुनवा भैले राम जी के। आवन के हो सगुनवा भैले राम जी के। आवन के, आवन के जग देखन के सखी हो, आवन के जग
मन के होश गुनवा भैले राम जी के या मन के होश गुनवा भैले राम जी के या मन के